ए मन ला देख, लेडीज मन सुते। भांची, उठो, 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 उठो लाला, आंखें खोलो। सब झन दीदी मन ला। बोलो परम पूज्य गुरु घासीदास बाबा की। ए, बीच वाला मन तो गए। मन जयकारा नहीं लगावत, पता नहीं वो घासी लगत हे मन ला। सुन तो, एती देख ले एक बार। ए बेचारा मन तो का हे, दबा बल्लू। ए देख, दबा बल्लू जब अतका आवाज हे त जयकारा ल देखबे। बोल दे गुरु घासीदास बाबा की। एला कहिथे जयकारा पुष्पा। अच्छा। अउ सुन ना पुष्पा, हाँ। लगा के लिपस्टिक होंठ ला लाल काबर करथस वो? लगा के लिपस्टिक होंठ ला लाल काबर करथस? अउ ये फुलझर गांव में आके बवाल काबर करथस? हाँ, देख मोर एक जवाब दो। देना चाहिए एक जवाब। एकदम शांत हो जी, अच्छा नहीं लगत मोला। एती देख, एती कोन कैसे चिल्लावत हे। हार जाबे कहा पुष्पा। हराओ मत ना यार, देना चाहिए एक जवाब दो। जब तक नहीं बोलूं ना, एक जवाब देबर नहीं दूं मैं। तो चाहत हो कि मैं हार जाऊं? नहीं ना, तो जोर से बोलो, देना चाहिए जवाब। जोर से बोलो ना जी, देना चाहिए ना। सबके शक्ति डामाडोल हो गए, ऐसे लगा। सुन ना। हाँ। वो मन होही तो होते ना। अच्छा, अच्छा। मैं पावरफुल हूँ। हाँ, ले चल, बोल, बोल, बोल। चाहिए जवाब? हाँ। सही में? मैं तो तैयार हूँ पुष्पा। हाँ। हाँ। कि मुस्कुराना तो लड़कियों की अदा है, कि मुस्कुराना तो लड़कियों की अदा है, और जो कोई इस मुस्कुराहट को प्यार समझे, वो सबसे बड़ा गधा है, सबसे बड़ा गधा है। ए दे, अब के, अरे वाह, तो ठीक मनऊ आगे। मोर अपोजिट में सरपंच में नहीं जीत सकूं का जी? एकर जवाब दे दो जी। ऐसे बोलथे बेचारा मन, देख कत सुनो ना, अभी जैसे बजाय ना ताली, बस ऐसे सपोर्ट करो, ठीक है? तने ती हराबो। अच्छा, का केस, का केस मोला गधा केस ना? हाँ। ए पुष्पा, जिसे तुम गधा कह रही हो ना, हाँ। एक दिन मांग वही सजाएगा। पुष्पा, जिसे तुम गधा कह रही हो, एक दिन मांग वही सजाएगा। अपने छोटे छोटे बच्चों की अम्मा तुझे बनाएगा। फिर आधार कार्ड में नाम कैसे चेंज कराओगे पुष्पा? हाँ। फिर आधार